पण कोई भाई इयां ऐतराज मन मते जाणिया ना के नखतबना रो मिंदर केसू जी बणायो जण भाई केसू जी री है बा धाम तो। नहीं, धाम हगळां री है। आओ और भभूति ले जाओ, थारी मनोकामना पूरी होई। केसू जी री मनोकामना पूरी हुई तो आपां री क्यों को होवे नी भाया? जय हो। तो आज अणक्या री ढाणी में नखतबना री धाम रा कांई परचा है और क्यां धाम हुई है, कांई कारण नखतबना केसुराम जी री कोई गनो को तो नी, जको केसुराम जी ने जा रे करियो। पण भाई परचे री महिमा है, जिका ने महिमा परचो होयो नी, महिमा गुवाड़ी है, और महिमा मोटी है ये संसार रे मांयने। प्रसाद हूं राजी नी, पैसा दियो राजी नी, पैसों तो भायो टेंट लागे, काम हरे, गावण बजावण वाळा लेर बुआ चावी, साउंड वाळा ले जी, ए पैसों में तो मूर्ति लार चाढ़ देही। आ तो भायो प्रेम हूं राजी है, मोह लगाओ प्रेम करोला तो हाथ रो हजूर है, आधी रात रो बेटो हूतो उतर दे दे, पण ओ सिद्ध छोड़े की उतर नहीं देलो। तो कांई कवि कल्पना करे भगतां। गांव हंसासर रे मायने रे, और परचा अपरंपार। धाम नखत री जागगी अणकिया री ढाणी मां। अरे अणकिया री ढाणी बीरा केसुराम जी रे बटे। अरे मारो बेटो रे कहीजे जगदीश रे। हंसासर गाम में रे धाम धणी रे। अरे बता अणकिया री ढाणी माय रे। केसुराम जी रे बंदरा रखिया। अरे मारो बेटो रे कहीजे जगदीश रे। ए 2001 रे माई बीरो जलम होयो रे जगदीश रे। अणकिया री ढाणी मायने धाम नखत री। सिद्ध बना की। तो भक्तां, हंसासर गांव में अणखेरी ढाणी में नखत बना री धाम और हंसासर धाम रा परचा केसुराम जी नांव अणखिया जात रा, बाबे रा रिखिया, बेटो जगदीश, और 2001 में जन्म होयो, और पिता बोरा केसुराम। जिकां रे माँ बाप भला हुवे, बे भला ही काम हुवे। लखदा दे बोरे घरे सेवा आई है सिद्धां री, पण होरे हाथ सेवा को करे नी कोई। मोड़ो हुवे, मोड़ो हुवे, काम में जावणो है। मैं जेड़ा जिंदो ही खांचे बामण टील के चढ़ियोड़ा फिरे। हनुमान जी रो चालीसो बोले जण कांई केवे, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, बिचाले सी आया करे। सी खा दियो। हनुमान जी पूंछ रो बटीर दे जा जो तो ही फ्री। घणा ही पागल होयोड़ा हड़का माताले देता फिरे। उतावळ ना करो ना, बोल है जो सही बोलो भायो। जय हनुमान ज्ञान गुणी सागर, जय कपीस तिहनु लोक उजागर। जणे चालीसे री कड़ी बणी। खाथा पड़े नी, जणे भाया उतावळे में निकल जावे ऊपर कर। क्यां के कई खाथा पड़ गावे नी। झींझा बाजे वाला तीन लब, तीन लब। पेटी ढोल को करे धपड़क धींग, धपड़क धींग। बाबे रो मतो होवे जिको ने केवे, होळे गावे जिको ने उकल जावे भाई, मतो होवे जिको ने पुत्र देवे। नहीं जिको रा दिल रा धोखा दूर करे। खाथा पड़े जण कांई केवे, बाबे रो मतो होवे जिको री पुत्र करे, नहीं तो खिलरी डेको री धूड़ करे, हे जी लंबो। बाबो क्यों खिलरी डेको री धूड़ करे भायो? दिल रा धोखा दूर करे। पण भाई साहिल मोने एड़ी एड़ी कड़ियां है जिके में उतावळा मत पड़िया ना। नेचे हूँ कड़ी कोला, नेचे हूँ बतावोला के ए चीजां भाई भगवान करी है, इमें कोई फर्क नहीं है। जे अगर विश्वास नहीं हुए तो कर ठा कर लिया। तो बेटो जगदीश 2001 में जन्म होयो, माँ बाप रे लाडलो, और कई गड़बड़ हुए जगदीश रे, जणे सेवा नखत री लादी, नहीं तो सेवा को करता नहीं भाई, कुण करे रे? कई कवि कल्पना करे। अरे सुबह री टेम में पिलोड़े परभात, अरे आदोड़ी रे रेण बीरा रे पिलोड़ो परभात बटे। हे गड़बड़ होई जगदीश रे ओ। धिन रे धणी नखतेश्वर, दादोसा री करुणा सुण रे सोलंगी सिद्ध। ए सेंदे होयो रे अधूर रे, परगट दर्शन दे दिया रे बीरा। बैठो रे करियो जगदीश नहीं, परगट दर्शन दिया रे पलक में। ए बैठो रे कियो जगदीश नहीं, मैं थाने सिंवरूं रे सोलंगी सिद्ध राजा बनड़े रा। अरे म्हां पर मेहर करी अवतार रे, मैं तो तने सिंवरूं रे सोलंगी सिद्ध राजा ने। सेवा रे नखत री घाल दे, ए केसुराम जी गुण गायो। मैं तो तने सिंवरूं रे सोलंगी सिद्ध राजा, ए मेहर करो अवतार रे। मैं तो तने सिंवरूं रे नखत सिद्ध राजा ओ। बोले नखत सिद्ध बना की। तो भगतां, जगदीश रे गड़बड़ हुई, तबीयत खराब होण लागी नी जणे माँ दौड़ी, भाई दौड़िया, बाप दौड़िया, दादो उठिया जको नखत बना रे के परचा तकड़ा है। लो बना, पोते ने जीतदान दो। काई हो गयो, काई नहीं, जिके रो थे जाणो, और गोली है न कोई औखद है। दादो काई केवे, अरे झाड़ो रे जपाड़ो सिद्ध मारा कुछ नहीं चाले। अरे ना कोई गोली औखद लागी दियो। अरे परगट हाजर होई सिद्ध सोलंगी। ए सेली भोळाई धणी नखत दियो। सेवा भोळाई दियो एक पल में। गाँव हंसासर में अणथिया री ढाणी में। अरे धिन रे धणी नखतेश दियो, भाव राखे लाग्यो रे भेळो सिद्ध सोलंगी। बोले नखत सिद्ध बना की। दादोसा याद करिया, हे बना, कलजुग रे मोने थारी कला है, थारे भभूति हूँ कारज हरे, तो मारे कने तो गोली है न कोई औखद है, झाड़ो है न कोई जपाड़ो है, आ भभूति लगाऊं, मारे पोते ने जीतदान दे। बीजा कई प्रगट हाजर हो गया। और रांची हाथ दे, बेहोश होए ने बैठो कर दियो और चरण ने आंखें खुली और चेतो होयो। कह रे भाई, अगरबत्ती दो करनी है और की को मांगू नी। दो अगरबत्ती। थे बापजी अगरबत्ती तो क्यां दुखावे नी, जणे प्रसाद बोले ठालो फूलो 51 रुपया रो। चाढ़ण वाली टेम भूल जावे, ऊपर करे 51 रुपया कुण म्हारो बाप तोले। अबखी आवे नी जण के, अरे प्रसाद बोलड़ो, अरे कठे भोपी बजार जावे जण धूजर के, नखत चढ़ावो बोलड़ो है? के हां बापजी बोलड़ो। पण याद तो कोनी कितो बोलड़ो। के रे 51 रुपया रो, के वाह गोलियां ठीक है, हमें याद है। चाढ़ण वाली टेम आवे नी जणे 1 रुपयो खुलो कोनी। 50 रो तोले। सिद्ध सोलंकी के क्यों बोले? कठे थारे कने 51 रुपया, 1 रुपयो खुलो मेले तो म्हारी पूछ मने। नहीं जणे तू 50 रो चाढ़ भले ही 100 रो चाढ़, म्हारी पूछ को मनी नी। क्यां रामदेव जी रे जावां रुणेचे। और रामदेव जी रे रुणेचे में अजमाल जी द्वारका जी गया, भगवान दर्शन दिया नी, जणे कवल करिया। और अजमाल जी ने कह्यो, हूँ आऊँ भाई थारे। कह्यो, पण हमें थे जा होई। कह्यो, तुम भगत जा परो? के नहीं। स्वर्ग छोड़ हमें जाऊं, थे जाओ परा म्हां घरे। के थे बिने हूँ बठे ओपूं थोड़ी। अजमाल जी नींद आई और पुरिया ने भेजी, सिंहासन लेर आई। राउसर गांव नाडो रतनो राई को उठे उतराव तो बठे नाडे री पाळ माथे सिंहासन उतारियो। बेकलू रेत देख भखावटे री टेम होती और भगवान री पुरिया नाचणी हरू होगी। छमरका बाजिया, अजमाल जी उठ गया। कह्यो, कुण है? के भगवान री पुरिया तो अठे। के ऊंडू काश्मीर थारो गांव है, भगवान रो ऑर्डर है, थाने छोड़ण आया। अजमाल जी के मने स्वर्ग छोड़ा दियो बैरण क्यों? तो हमें थे कर जाओ तो रथ पकड़ लियो। के म्हारी भगवान मनोकामना पूरी कर सके और मिनख को मंशा पूरी को। के हूँ थाने, भगवान तो आई अठे, पछे थे भगवान रे हाथे आओ, अठे ही बैठे रहो। महीने में भगवान आई, एक महीने हूँ, और जित्ते थे दिखा लो। के भगवान म्हारी मंशा पूर्ण करे सके, ते हूँ मिनख हूँ हुए कोनी। के यो है के काई के मिनखां में लुगायां में बड़ बड़ बरत रहणा होनी, टिड़का कर कर कूदो नी, जण लीली लाप घणी चाढ़ी थोने। के लाप सी को धापन। तो बकरिया कुकरिया भेळे थोने चाढ़ी। के तो ही को धापो नी, के 15 दिन हूँ दिखा देऊँ एड़ो। और 15 दिन एकासणो कर लिया, पछे भगवान आई जण थारी हाँ भी आपी। के थारो बेटो भगवान बणर आई, रामदेव जी बणर। बीरी पूजा होई, जातों लागी, झड़ूला चढ़ी, म्हारो अठे कई नाव रही। कह्यो, म्हारे बेटे हूँ पहली जात झड़ूलो और फेरी बायों रे राउसरियों रे नहीं लगावेला, तो रुणेचे बिचाले, गांव बिचाले भले ही फेरा 50 फिरे, नहीं मनेला। अब राउसर रे नाडे कोई जातो कोनी। जणे राउसरियों बायों है, भगवान री पुरिया रीसाणी होगी, भगवान रा कार्य नहीं करना बंद कर दिया। भगवान कह्यो, थारे होयो काई के थारे जातों झड़ूला लागे, म्हारे अठे नाडे कोई को आवे नी, राउसर रे। के अठे आव रे। जणे राम सागर री पाळ माथे बायों, डेरो बायों रो है, और बठे धोक पहली लगाया बायों रे। जणे रुणेचे रे मिंदर में जार भचीड़ खाओ नी तो कोई खास बात कोनी, बाबो बी जगह ही प्रगट हाजर होती। नहीं जणे फेरा फिरो 50 दियो बिना नहीं दूं छदामा एक ही छदाम। कितना ही फेरा फिरो, 51 फेरे दे ली रुणेचे रे में, वहां भले बाबा कहे थारे 101 देन कुण मना करे, फेरी थारी, तू थारो, देवण आळो तू, हूँ कह रो भाई तने न्याल करूँ। म्हारे राउसरिया बायों री मनाणी नहीं वेला, जित्ते भाई हूँ स्याल नहीं करूँला थारी। तो सिद्ध सोलंकी री जावो नी, तो भाइयों पहली जाया सोलंकी री ढाणी, गड़ियाले गिरासर कने 5 कोस ढाणी आगे, बठे नाडे, वो जोगी रो नाडो खोदायोड़ो है, धूणो है, 12 साल तक पीड़ो है, बी धूणे री भभूति हूँ भभूता सिद्ध प्रगटिया, बी भभूति री पहली जार धोक मारोला, पछे जावोला दादे री नाडी, बठे काली नाडी माथे दादे भभूता सिद्ध री समाधि है। और दादे रे जार पछे चरनाले जाओला, तो भाइयों थारे नखत बना हाथ रा हजूर है, नहीं जणे हड़क पड़ियोड़ा हीधा ही चरनाले जार फेरी देर आजो, कोई नाडी न कोई नाडो, ना धूणो न कोई धूणी, धूणी बंदो ही दे ऊभो, भले ही दे, कोई खास बात कोनी भाइयों। तो भक्तां केसरीराम जी अगरबत्ती दो झाल ली, के बना अगरबत्ती करने में काई लागे, अगरबत्ती तो पांच ही कर दूं, बोले नी जिको चूके, दो ही ताबे को आवे नी, पांच कठूं करी, दुख आवे जणे पूरो अगरबत्ती और पूरो जगह ठालो फूलो धुएं रा लपटा मचा दे। और सुखाणे रे बाद में जीम'र हूवणी कोशिश करे, दिनूंगे याद आवे के हूँ राते अगरबत्ती भूल गयो। खुद वो अगरबत्ती करण आळो जे भूल गयो, तन्ने मोनखो जलम दियो जे भूल जाओ तो आंखें लारे गुद्दी में लगा दे तो अपूठो कोकर बेतो। भूल गयो, हगळो जमारो ही भूल गयो, कुछ नहीं राख्यो तैं मोनखे पद में आ। तो केशुराम जी, सेवा तो झाल ली, अगरबत्ती करणी हरू कर दी, पण भरम हो गयो के नखत बना है तो दर्शन दे। दर्शन दियो पण म्हारी दुनिया कोकर मोनी। दर्शन दो मने। 2010 रे साल में तो भक्तों, ददवाड़ा गांव में नागौर जिले में ट्यूबवेल बायो। बठे जचकी बठे ही सेवा करता, दो अगरबत्ती भोळेड़े और दाव जठे ही करता, उठे सेवा हुवे जकी इयां ही हुवे। कई केवे म्हारे अगरबत्ती करणी है, माळा फेरणी है, जण के काई करो, के पाणी लोटो झलाओ, हाथ धो परो, दो अगरबत्ती कर, अपूठो बैस, धणी रो नाम ले लिया, पाणी रो छोंटो दे दियो, बठे हाजर है। तो ट्यूबवेल बायो, बठे दो अगरबत्ती सेवा चालू राख ली बना री। पण केशुराम जी रे मन में आई के बना दर्शन दो। हरे सेवा रे करते रे मन में आई केशुराम जी रे। अरे सखत दर्शन देवो सिद्ध आज। सेंदे दर्शन दिया बिना जीव नहीं धापे म्हारो। है कोई भरम रो खेल रे। अरे सेंदे आय धणी मने दर्शन देवो जद, ए जद धापेलो म्हारो जीव रे। ए गांव रे हजासर में अणखियां री डाणी में जागी रे सिद्धां री धाम रे। ये तो तने सिंवरूं रे सोलंकी सिद्ध राजा। अरे बना मेहर करो अवतार रे। दर्शन रो पूछियो जद होई का गड़बड़। ए जगदीश पाछो होयो बेहोश रे। दर्शन रो पूछियो रे आप पधारिया। ए होई जगदीश रे गड़बड़। हाथ ने जोड़ बना करूं बीनती। जगदीश रो शरीर बाई फूल गियो, बधियो बधियो ही जाय रे, सूज गियो बीरा पूरो शरीर बीरो। ए दौड़ता फिरे केसुराम रे, आड़ोसी पाड़ोसी ने हेलो मारियो। ए भाई रे भतीजों री जान, कई तो केवे हॉस्पिटल आला। ए किस विध बचेला प्राण, ये तो दाने सिवरू रे सुळकी सिद्ध राजा। थारो ए मेर करो अवतार, गांव हंसासर में धाम धणी रे। ए अणकिया री ढाणी, ये तो दाने सिवरू सुळकी सिद्ध राजा देव। बोले नखत सिद्ध बना की। तो भक्तां, केसुराम जी रे मन में आ गई के बना अगरबत्ती तो करूं, पण काल रे दिन कई ने भभूति दूं और कोई रे स्याय नहीं हुए तो मने विश्वास को करो ही, मने दर्शन दो। अरे भाइयों, दर्शन मत मांगिया ना, दर्शन एक भगत मांग लिया, कोई मारे हाथे सत्संग कर उठियो और बी कह दियो नखत बना हेंदे आर दर्शन दे नी, जणे मानूं नहीं तो मानूं कोनी। भखावटे री टेम नखत बना भखो झाल लियो। अब पेट दुखे, पेट दुखे, कई के गुर्दो है, कई के गुल टेको। गुर्दे रो इलाज कोई, गुल तपार चेपो। गुल चेपाणे हूँ बोरो आराम आ जावे। पण भाई आराम गुर्दो हुवे जणे आवे नी। अब भाई हाय हाय करे, कने एक होठार बैठो जिको उठा परो पुलिये माथे ले जार होणियो के बस आवे जके बीकानेर भर्ती करनो पड़े। हूँ गयो परो निमटण ने, और मैं पूछ्यो, ओ काई खेलो है? के ओ ई भंवरजी रो पेट जरूर गयो, अल्लाह तौबा करे थो उठियो पछे। आ को मांगी नी के दर्शन मने केड़ा होणा चाहिए। मैं पूछ्यो, केड़ा दर्शन होणा चाहिए बना रा? के चूंदड़ी रो स्यापो, धोती होणी चाहिए, कमीज होणो चाहिए। ठीक, बना जी ने दर्शन दे दिया। के दे दे। अब पेट दुखे जण दर्शन करने हुजे। बस को आई नी, 7 वाली बस में चढ़ू होता जेके 9 बजे ताई। हूँ गयो जणे आगे अंग्रेजी रो आठो भणियोड़ा, ओय माँ मरूं, ओय माँ मरूं। मैं के काई यो? के पेट दुखे। मारे मन में आई के पेट कठीने दुखे, हुआ फोरो देखणी, हुआ फोरियार का पग पादरा हो गया। लारे नाड़ दाबी, आत्मा में आई के लारे दर्द कोनी, आगे नला में नाड़ है, गुलछो खायोड़ी, अंगूठो टेक पादरी हो जी। अंगूठो दियो और नाड़ की हरड़दणी पादरी और नला में बड़ गई। और धूज परो और यो अधर हो गयो, जो मैं जोणियो गयो परो। ओ बजे लाग गयो अपरे। ए बना इने बचा दिया, मैं थोरो नाम लियो, कोई दूजे तो लियो को। नींद आ गई। कान लगायो कने जणे सूं सूं बाजे, ओ मको हास तो आवे मरी तो को। हूँ बटे ओढ़ण आलो गाबो जिको माथे ढाल दियो, मैं कह्यो, हियो मरी डोला। दूजे जठे गाबो ढाल हूँ निमट लोटो मोंजर आर थापी लगाई, मको भंवरजी उठो। और चमक उठियो। काई मको पेट ठेर गयो। के महाराज पुलियो कूद गयो। इतो आराम आ गयो। मैं कह्यो, नखत बना आया दर्शन करने, थो करिए ही कोनी दर्शन, नखत बना रा दर्शन मांगता नी। के कठे आया? मको आ चूंदड़ी पड़ी मेल गया, पड़ी मन मन भोळार गया। के भंवरजी ने कह दे चूंदड़ी स्यापो धोती और कमीज हगला दर्शन दिया नी थाने। के बापड़ा एड़ा दर्शन भगवान टाळे भिड़े मत दे ना, मारी तो अल्लाह तौबा करा दी। 8 बजे तो 4 घंटा पेट दुखियो, कोका बोला दिया मारा। एड़ा दर्शन ना दिया तो मोंगी मत ना, सेवा ते हुवे जिती करिए राख। अब जी मोंग ली दर्शन। अब जगदीश रो शरीर गड़बड़ होई तो एड़ी होई जको हूजणो हरू गयो, कई ने तो पान लागे नी जणे शरीर हूजे। बीरा पिने पान लागा ही शरीर फूलणो हरू गयो। 12 नंबर रो फुटबॉल होए ज्यां डब्बू बना दियो ठालो बुलो। ओ हो गयो शरीर में हूजर। अब केसुराम जी दौड़ता फिरे, अड़ोसी पड़ोसी ने हेला करे, भाई भतीजों ने बुलाया के कांई इलाज करो हमें छोरे रे, ओ कांई हो गयो? ओ तो फूले ही फूले। कई जणो कहो करारो हो गयो। इत्ते घी घालिए को होवे नी, कुंटल भर घी खावे नी तो ही करारो को होवे नी, देख लो कैड़ो करारो होयो है। कहो रे बेटियों बापो थाने करारो हूजे, ईरो इलाज तो कोई बताओ। के अस्पताल हालो, और तो कोई इलाज को। तो हॉस्पिटल रो विचार करे हगळा, और कई केवे अस्पताल हालो, और कई केवे कई हालो, और कई केवे कई इंदौर। अब आपतरी रे मन मारवाड़ में हुगनी ज्यादा है, मारवाड़ में नाड़ी बैद ज्यादा है। बिना नाड़ देखे ही दवाइयां बतावे बैठा ठाला फूला। के कांई है थारे? के मारे शुगर है। के यूं कर, आधो किलो मेथी, आधो किलो कैरिया, दोनों ही पीस और तली बणा रोज सुबह सुबह ले, थारी शुगर मिट जी। और मिटे है शुगर भाया, लेर ठाकर लिया पड़े। उण जागा अड़ोसी पड़ोसी के हॉस्पिटल हालां, केसुराम के अस्पताल तो को हालां, तो जी को दातण मारो। अरे केसुराम केवे हॉस्पिटल ना जाऊंलो। अरे आय बचावो इणरी जान रे। और रे सेवक बना जगदीश ने नमो। कर दो मारे। आय कर दर्शन दिया सिद्ध सुने। हे ओ मेरी बचाई धणी जान रे। आय कर दर्शन दिया रे सोलंगी सिद्ध जगदीश री बचगी जान रे। हे थाने सिंवरूं रे सोलंगी सिद्ध राजा। अरे केसुराम जी केवे बीरा दूजा ने, आय कर बैठो करनिया परई, जिते मैं तो हाथ नहीं लगाऊं सोलंगी सिद्ध, तू रे बचावे नी जान रे। अब तो रे थाने नहीं रे भूलूं मारा धणी। हे मिंदरियो बिणाऊं मारे गांव रे। अणकिया री जाणी माई दान नखतरी। हे सिंवरूं रे या तू या मरई। हे गांव रे हंसासर में धाम नखतरी। हे अणकिया री जाणी माय रे। आय करो नी सिद्ध जोड़े की, नहीं तो सेवा रे करूंला सिद्धां नाय री। अरे गाम रे हंसासर में धाम नखत रे, अणकी री ढाणी माय री। मैं तो थाने सिंवरूं रे सोले की सिद्ध राजा। बोले नखत सिद्ध बना की। उण जागा अस्पताल विचार करे चारूं खानी लोग बड़ो बड़ी ने। केसुराम जी के बना, आधी रात है और आ थारी जोत है। आज रे बाद में ओ फोटो नी जको कठे पाणी में थरका रहा हूँ कोलायत में, ना अगरबत्ती करूँ, ना कोई धूप करूँला। दो अगरबत्ती भोळाई, ई अगरबत्ती अजी तक भूलियो कोनी, ना मैं छोड़ी। और वो कांई खेल हो गयो, म्हारी समझ हूँ बारे है। अगर है तो आ और इने बैठो कर। तो बी जागा क्योंके कई भाई जावे बना रे मंदिर आगे भोपे भरणो ने करने जार के कांई के म्हारे महाराज थे भोपो जी हो कांई? के हाँ। थारे कने डोरो जंतर तकड़ा करो? के हाँ। कंवर विद्या री म्हारे कने, कंवर देश री विद्या है। तो म्हारी लुगावड़ी बस में करनी, कोई है मंत्र? वो के हाँ, बस में ही हो जावे और पागल ही हो जावेला, कोई भरोसो कोनी। बस में करनी है नी लुगावड़ी ने, लुगाई ने बस में करने री जरूरत कोनी भाई, तू सेवा कर हगळों री, जको लुगाई रा होच करे, संसार बस में जी थारे। लुगाई जार के म्हारे बना मोटियार कब्जे करो। बना क्यों कब्जे करे मोटियार? बना केरे लारे पड़े भाई, मोटियार ने क्यों कब्जे करे? करे कुंवारे कारणे। के म्हारो मोटियार नी जको और तो कईं कोनी, हखरो ही घणो ही है, पण मरियोड़ो टनाटन और आवे नी, जण मन लटको। छेलो आवे आधी रात, बटावे चटणी। आ पोरो महीने री रात बापजी बना कोकरी बैरी रो दारू छोड़ावो नी। गंगा जल छोड़ावो ईरो। तो भाइयों ई मोन के पग में आया हो नी, तो कोई दारू और मीट दो चीज मत करिया ना। ओ मिनख रो मुंडो बणायो, जाति रो कारण कोनी। ब्रह्म समान मुख है, इरे मोने गिंदी चीज नोखोला तो ठेठ तक गिंदा ही रोला। क्यों? कई केवे म्हारे हू होयोड़ो है। महाराज मने घणा ही फोन करे, महाराज म्हारे हू हो गयो। अगरबत्ती दियो जोत करूं ना? नखत बना क्यों कहे के तू कर। हूँ कहूँ भाई थारे जचे तो कर। कांई होयोड़ो? के हू होयोड़ो। कांई होयो कांई? के टाबरियो होयोड़ो। तो लख दा दे धिन थारा भाग, नखत बना तने टाबरियो दियो है। हुओ थोड़ी है रे बेटी रा बाप, हुरज पूजा है बा तो। हुरज पूजा परो आंगणे में होम कर और महाराज ने बुला और महाराज ने कह दे के महाराज ओ नुगरो जीव जलमियो, इने हुगरो करो। महाराज आर कान में टीपणो लगाई, पतड़ो खोली, बीरा चेसिस रा नंबर जोही। क्यों कागजां में जो है चेसिस रा नंबर। महाराज कान में टीपणो देर चेसिस रा नंबर बोले, हेमलो, पेमलो, खेमलो, नेमलो, ए पांच ना हो, ई नंबरों आ चेसिस ओळखी जले भाई हुगरो है। नहीं जने गाड़ी रा नंबर 682, बाप ड्राइवर बेटा खलासी। चेसिस रे नंबरों इज गाड़ी ओळखीजे रे भाइयों, गाड़ी तो हगळी एक जैड़ी है, कलर अलग अलग है। तो भाइयों, चेसिस रा नंबर काढ़िया, अभियान भूलिया मना। अब एड़ा पर्चा मांगे, जिकां ने पर्चा बिल जरूर देवे, इमें कोई फर्क नहीं है। केसुराम जी नेम पकड़ लियो के बना, थारो फोटो और अगरबत्ती करी है नी, एड़ी तो जावणे कोनी। आय करे तो आधी रात री जोत करी, नोखूं म्हारे कने चारो कईं कोनी, अस्पताल हूँ। जी म्हारो पति नहीं को करे नी। कई कई तो मायो लावे, बायो लावे फोटो बना रो। क्यों केशुराम जी जेड़ा पुजारी दे दे के म्हारे घर में कष्ट घणो है, कांई है के म्हारो पति देव है नी, जेका खमंद राजा टनाटन होरावे, कह दे वो फोटो ले जा, मेल दे। अब फोटो हम आंखों काढे भाई रे, नजर भेळी होता ही। वो भाई के, आ मूर्ति कठूं लाई, आ फोटो पीपळे के मेल रा। बाबा हाथ जोड़ के, बना, मैं कांई म्हारी भूली गिण लिया, भले केड़ो ओ टनाटन ओड़ो के पीपळे हेठ मेल रा। हालो थाने बठे बेसण। बना के सुख रे कारणे फोटो लावे, दुख आवे नी जणे ठालो बोलो पीपळे कुंडा में धरे आवे। कुण थने भार दे, कुण भाटो दे भाई, फोटो मन में आत्मा में धर ले, आत्मा में हूँ थारे विराजमान हो गया हूँ। तो वी जागा केशुराम जी बना रे माथे कोप करियो के हे बना, ई छोरे ने तैयार करो, नहीं तो अगरबत्ती करूँ नी जिकी छोड़ देऊँ मैं। और थारा फोटो दोटो कोन राखूं पछे। कांई कहवे केशुराम जी? अरे के पहलो रे परचो मने दियो सीध 16 की। जातरा किया हंसासर गांव रा, अरे बाबे वाला कियो हेलो मारे बादल की सिद्ध, आदोड़ी रेण रा आई गया। आयकर मेर ए करी सिद्ध 16 की। हे जगदीश रे मुंडे मुंडे बोले वो 16 की सिद्ध, कांई होयो सेवक मारा दुख पावे रे, कांई होयो सेवक मारो दुख पावे। अगरबत्ती छोड़ी मती नर, भेळो सिद्ध 16 की, अगरबत्ती छोड़ी रे मत भेळो तारे 16 की। मारी फोटूड़ी ने देख सेवा, सामी रे नखत बना, सामी रे 16 की सिद्ध, केशुराम जी जातरा करण किया, केशुराम जातरा रे अंत किया। बोले सिद्ध नखत बना की। आधी रेण री भभूति नोखी और जगदीश रे मुंडे बोलर कह्यो बैठे और कह रे सेवक भोळा घबरा गयो। जिके ने फुलावणा आवे नी, जिके ने घटावणो ही आवे। क्यां डब्बू है फूंक दे होनी जण फूली जी। और गळो छोड़ो नी, घोंट की छोड़ो जणे ट्र दनी निकल जी हुआ। तो भगतां इतनी तार लागे है, बीरे तो पलक में ही खलक लागे। एक ही पलक लागी बैठो हो, राती हाथ बैठो करियो। जगदीश ने कह्यो, मुंडे बोलर कह्यो, सेवक घबरा गयो, अस्पताल जाऊं, फलानी जगह जाऊं, कितना नाटक करिया है, जावणे री जरूरत कोनी। ए मारा ही चौनस है भाई, तू परचो मांगतो नी कोकर, परचो मांग ले ही, फोटो अगरबत्ती कठे ही छोड़णी कोनी, फोटो फेंकणो कोनी, लायो है तो कहीं आत्मा में विचार लायो है। एक पलक रे मन तो फोटो बगावणो हरू जे और एक पलक में तू सेवा झाल ले, ओ कठे लिखोड़ी भाई। कह्यो बाप जी, मान गयो, मान गयो, मान गयो। बी पेट वाली बीमारी हुई नी, जेड़ी हुई हालत। नाक ऊं लीकटे काढ र हाथ जोड़ बीनती करी, हे बना, थारो बिड़द मोटो है, द्वारका रो नाथ है नी, जेड़ो थारो हाथ है। अजमाल जी रे घिरे तो रामदेव जी बण र आया, और कानजी रे घिरे थे सिद्ध सोळंखी नखत बण र आया। आज दादे री मेमा है, बो ई नखत है जको बबूता सिद्ध रो पड़पोतो है रे भायां। कई पुजारी मने कई भगत एड़ा मिले नर नांव रा, जिके पूछे, महाराज जी, मका हाँ जी, ए थाके नखत बना र ए बबूतो सिद्ध र ए बांडी पलट खार मरिया के? भाई मको खादी हैला, मरिया हैला, पण मैं खाता देखी कोनी, ना थो देखी। बोने बांडी पलट खार मरिया, पण थोने अजी क्यों को खादी नी? एड़ा एड़ा भगत मिले रे भायां, ई संसार में। सिर्फ बोली से अनादर होता, बोलवा का मान है, बोली से सरगा में जावे, बोली नरक री खाण है। ज्यादा बोलवा मत करिया ना रे भायां, आत्मा में धर लिया के बना म्हारो ओ काम करा दे तो धाम माथे इतना पैसा लगा दे। आत्मा में ही राख लिया, काम हो जावे पूरो तने हाथों हाथ जार नाक लीकटी काढ हाथ जोड़ लिया के ए पैसा। पुजारी जाणे, बना जाणे, मिंदर जाणे, मैं तो चार दिया बापजी, मने कोई तकलीफ ना होया ना। ओ पैसा पुजारी नी लगाई तो ईरा होता काढ़िया बट। पछे पुजारी ने बट काढ़े, और पुजारी ने बट को काढ़े नी, मीठा बणर धीरे धीरे चढ़ गोणियो राखे। कणई घणो और कणई थोड़ो और कणई मरियो और कणई जियो। तो एड़ी मेमा ई नखत री है रे भायों, कोई लीला लख लिया। धन माया रे कारणे हाथ मत मोंडिया ना। दूणा दे, जेबां भरे, अनाप शनाप दे, पण लेवण आलो थके। पुन री पाळ हरी है, कई केवे। ऐसे परगट मुख फरमाई, धणी म्हारा मुखां फरमावे। ए जावो रे हंसासर रे गांव रे। धन रे तिरस रो बीरा पायो रे लगा दे। हे मिंदर बिणावे नी नखते सराई रे। अरे आपरे हुकम सूं आयो धणी नखत, आयो रे हंसासर रे गांव रे। हे धन रे तिरस रो रे पायो लगायो धणी। ए बिणियो मिंदर नखते सराई। ए केसुराम जी रे बात रो लिखियो। ए नखिया री धणी बीरा माय रे वो। सेवा रे चली नखते बना री जद होयो पूर्ण विश्वास रे। नखत बना री रे मूर्ति देखने, हे मनड़ो मोयो नखते सराई। अरे नखत बना री मूरत देखने, मनड़ो मोयो नखते सराई। केसु। भगत सिद्ध राजा ने, म्हारे मेर करो अवतार। वे तो दानी शिव नूरे सोलंकी सिद्ध राजा ने। अरे हंसासर गाम में मंदर बणियो, अरे अणकी अरी धणी माय। धाम रा परचा काई काई केऊं बीरा, हे मेमा परचा रे अपरंपार। हंसासर गाम में जातरा बिरामण रे, मोतीराम जी रो नाम रे। अबला रे बीरा म्हारा संकट मिटायो। एक दिन रे धणी नखते सरई, मोतीराम जी रे अबला रे बीरा। ए मोतीराम जी री अबला ने बीरा, ए बिसवर लागो बड़ा भारी रे। अरे हॉस्पिटल ले गया रे, इलाज नहीं लागो रे। दियो अंतर बीरा जाय रे। हंसासर गाम में लाया धाम में, अबला री बच गई जान। काई काई परचा केऊं सिद्ध सोलंकी रा, परचा अपरंपार। जगदीश शिव गरीब बीनती रे बना, आवो हंसासर री धाम रे। रमता खेलतो रे आयो सोलंकी सिद्ध, एक पलक रे माय। वे थाने सिंवरूं सोलंकी सिद्ध राजा ने। हाँ, ए परचों री रिकॉर्डिंग मुमोरिया कठे मिलेला रे भायों, हंसासर री धाम री आ रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड में मिलेला। ए सिंदगुर वाला तारूराम जी सोनी रे अठे और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, ढोलक माथे साथ दिया है भगवान राम जी पंचारिया, सीताराम जी रा लड़को, ऑर्गन माथे साथ दिया है बलदेव जी राणा, राशि सगाड़ा, ए बींजा में साथ दे भाई सोनलाल जी सीताराम जी रा पंचारिया, ए रिकॉर्डिंगा, ए मुमरिया, ए बजावला, अड़ंग आवेला रे भाया, गुरु कृपा साउंड में ही मिलेला, सिंध गुरु तारू राम जी सोनी रे हथे। हाँ, सहयोग में अनेकों भगत है, पण है रूप सिंह है नी जिका राशि राणा म्हारे हाथे आया है, पूरो प्रेम है। नखत बना बांरी मनोकामना पूरी करेला। ओ काई काई महिमा करूं सिद्ध सोने की। ओ बेटे! परचा अपरंपार। हंसासर धाम रा रे परचा क्यों, ए सुनो नी नर और नार। अखंड जोत रो होयो उजियालो। ओ बीरा अणखी यानी ढाणी माय रे। केसुराम जी रे बाबे रा रिखिया। अरे नखत राखी बीरी रे मान। सेवा रे सिद्धां री सांभले, बीरा गावे सीताराम रे। मैं थाने सिंवरूं नखत सिद्ध राजा, राजा मंडल रा राजा वो। अरे मैं थाने सिंवरूं 16 की सिद्ध राजा ने, अरे म्हारे मेर करो अवतार। अरे राजे रे पुते रो साधु। गाँव, हाँ, गाँव हंसासर में अणखियां री ढाणी में। अरे धणी जागी नखत री धाम रे। अरे मैं तो थाने सिंवरूं 16 की सिद्ध राजा। बोले हंसासर धाम की जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की, जय बोलो 16 की सिद्ध महाराज की, भभूता सिद्धादे की। एड़ो परचो भगतां केसुराम जी बाबे रा रिखिया ने दियो, जणे आज अणखियां री ढाणी रे माने नखत बना री धाम है, दर्शन करोला, थारी मनोकामना पूरी होवेला। परचों रो कोई अंत अपार है, कोई शुमार नहीं है भाया। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की।